संगवारी हो, सब बोलथे कि तुमन सिर्फ वीडियो बनाथव, ओखर अलावा का काम करथव, ऐसे करके। तो आज के वीडियो में मैं यही कुछ दिखाने वाला हूँ कि कैमरा के पीछे का सच्चाई होथे ओला। हमन ह वीडियो बनाथन, ओखर पीछे दिन भर के मेहनत रहिथे। तो लोग बोलथे बस कैमरा उठाए, वीडियो बनाए और डाला था, कुछ काम बूता नहीं है, ऐसे करके। तो देख सकत हो संगवारी हो, अभी मैं इधर खाना बनात हूँ। अब बोलहा कि ये सब तो सब बनाथे, ओकर बाद वीडियो बनाना स्टार्ट कर देथे। तो मैं आज दिखाहूँ कि खाना बनाए के साथ साथ मैं अउ का काम करत हूँ, ओकर बाद भी वीडियो अपलोड करत हूँ। तो चलो आज के ब्लॉग में बने रहिहा। मोर मतलब कैमरा के पीछे सच्चाई ला आज आप मन ला दिखाने वाला हूँ। तो लास्ट तक देखो ना, ओकर बाद ही कमेंट करहा कि वीडियो बना के अपलोड करना अउ काम के साथ कतना मुश्किल होथे। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। घर के काम ह लगभग 9 बजे कस निपट गिस हे। ओकर बाद मैं आ चुके हूँ दुकान। तो संगवारी हो, हमर दुकान हवय, जेन म सामान आए रहिस ना कल के, वो सब ला हमन ह जमात रहेन, मिलात रहेन, का का हे, का का रेट पड़े ओला। तो संगवारी हो, आप मन दुकान म देखे होहा कि सामान मन जमे रहिथे, जबकि ऐसे नहीं कि एक दिन जमा देना हो, इसने रहे रहिथे। तो संगवारी हो, डेली सामान आथे, डेली सामान जमाथन और डेली सामान बिकथे भी। तो घर में चार सामान रहिथे, वो भी तो इधर उधर बिखर जथे, लेकिन दुकान म आप मन ध्यान देखे हो कि मस्त सब जमे रहिथे। तो ओखर पीछे दिन भर मेहनत करे ल पड़थे संगवारी हो। जैसे ही वहाँ के सामान निकलथे, वहाँ पे फिर से जमाना रहिथे, अउ स्टॉक ला याद रखना रहिथे, का खत्म होए हे, का मंगवाना हे, मतलब बहुत सारा कंझट रहिथे दुकान में संगवारी हो। ओखर बाद जाके दू चार पैसा मिलथे। घर में तो कई ठो सामान ला कल रखे रहिबे अउ आज खोजबे तो नहीं पाबे, अइसनो हो जाथे नहीं। लेकिन दुकान में आप मन देखे हो कि ग्राहक आथे, फट से हमला निकाल के देना है, और 2 मिनट कहीं लेट हो गइन तो हो नाराज हो जाथे ग्राहक मन। तो इतना सारा मशक्कत करे के बाद दू चार पैसा मिलथे, और लास्ट में बिल बनाए के टाइम ग्राहक मन का बोल देथे कि भैया 2 रुपया कम नहीं कर सकत है, 10 रुपया कम नहीं कर सकत है। उमन ला का पता है, 99 रुपया फंसा के हमन ला 1 रुपया मिलथे सामान में। तो संगवारी हो, अभी दोपहर के 1 बज गे हवय और अभी मैं नहा के आवत हूँ। 12 बजे का साय हूँ मैं दुकान ले ऊपर, ओकर बाद नहा धो के रेडी हो, काबर कि 12 बजे मोर बेटा ह स्कूल ले वापस आ जाथे। सुबह आजकल वो ना नहा के नहीं जावे स्कूल, काबर कि अभी ठंडा चलत हे संगवारी हो, आप मन तो जानबे करत हो। और मोर हुलिया ला देख सकत हो, मैं ऐसे ही मतलब जैसे रहिथों वैसे वीडियो शूट कर लेथों। तो कुछ भाई बहनी मन कमेंट करत रहिस हे कि तैं अच्छा से रेडी वेडी होके वीडियो बनाए कर, सब बनाथे वैसे, अजीब से जैसने रहिथच वैसने वीडियो बना देथच, इसे करके। तो मैं बताना चाहत हूँ कि मोर पास टाइम बिल्कुल नहीं बचे, 10-5 मिनट के जो भी टाइम मिलथे बीच में, मतलब कोई भी टाइम में टाइम मिल जाथे, तो वो टाइम में मैं वीडियो शूट कर लेता हूँ। मतलब मैं ये बर वीडियो नहीं बनाता हूँ कि मैं हाँ वायरल हो जाऊँ या पॉपुलर हो जाऊँ। मैं वीडियो ये बर बनाता हूँ, काबर कि देख सकत हो संगवारी हो, हमन ह आईना में देखबो तो जो सामने हकीकत में रही वोला दिखाही आईना ह। लेकिन ये वीडियो वगैरह ला आप मन 10 साल 20 साल बाद भी देखा ना, तो आप मन ह अतीत ला देख सकत हो संगवारी हो। और आईना ह तो सिर्फ जो भविष्य जो चलत रही वो सब ला दिखा सकथे ना। तो यादगार रखे बर मैं वीडियो शूट कर लेथों और थोड़ा बहुत सोचे हूँ अगर एकर साथ अर्निंग भी हो जाए तो बढ़िया बात हो जी, इसे करके। तो देख सकत हो मोर बेटा स्कूल ले आ गए, अभी हमन का दोनों खा के ना फिर जाने वाला हमन दुकान संगवारी हो। तो चलो ब्लॉग में बने रहो। प्रिंस, हमर दुकान में ना चोर पहले आवत तो देखात हूँ, चला। ओखर सबूत है ना मोर पास, चोरवा के। रोज के आथे, रोज चोरी करथे। देख सकत हो, पूरा लेस के ऐसी की तैसी कर दे हवय। ना, वो दिन तो तारा रहती। कौन खाए हे ले? साफ साफ रहते रहो, फिर नहीं खा देता। पूरा एक पेट, मतलब आधा पेटी न लेस ल खा दे न रे। मोर लइका खाए के दे हे रे, कुरकुरे हे, तेन ला चूहा खा दे हे। तुरतुरे दे, तुरतुरे खाथे। एती बड़े सामान आहे पूरा, अभी नहकाना है। के बज गए अभी प्रिंस? रात के 12। 7 बज गए रात के। अब एती बर पूरा सामान मन माढ़े, सब ला हमन ला नहकाना है। अब ये दे सेठ जी बैठे हवय, जेन चिल्लावत हवय। तो संगवारी हो, मैं ह सामान ला अंदर करत हूँ, अउ ये लास्ट हरे, सब सामान ला नहका देन ये तरफ। तो संगवारी हो, अभी सब सामान मन ह आए रहिस हवय ह, तो सब में रेट वेट डाले हन, तो थोड़े से टाइम हो गई संगवारी हो। अउ अंदर के करत ले लगभग अभी 8 बज चुके हवय। तो देख सकत हो ये तरफ पूरा हमन सब सामान ला अंदर में ला के जमा रहे। तो डेली के हमर रात के सामान आए रहिथे ना, ओला अंदर करथन, जमाथन इसे, और रोज बिक जथे संगवारी हो, मतलब पूरा नहीं बिके भाई, एमा बचे भी रहिथे। तो रोज के सामान आना रहिथे और रोज के इसी अंदर करथन, जमाथन। देख सकत हो संगवारी हो, कितना ऊपर तक रखे हन। तो बहुत ज़्यादा मेहनत लगथे भाई दुकानदारी में, ओकर बाद जाके पैसा मिलथे। अब एक ही बात ला बार बार बोलत हे, जैसे करके बोलत हो संगवारी हो। तो चलो मैं आप मन ला ना हमर दुकान के गोदाम ला दिखात हूँ। ये हरे हमर गोदाम समझ लो भाई, जेन में पाउच आइटम लइका मन के खाए हुए मन रहिथे। तो चलो मैं इस गोदाम ला दिखात हूँ संगवारी हो आप मन ला। तो संगवारी हो, ये हमर दुकान हरे अउ ये हमर गोदाम आए के रास्ता हरे, ठीक है। तो यहाँ से हमर एंट्री होथे गोदाम में, और ये तरफ सीढ़ी के नीचे में ये सब ना कुछ पैम्पर्स वगैरह में रखे हवे, और एक्स्ट्रा मतलब सामान कार्टून वगैरह में रहिथे ना, तो ओला रख देथन संगवारी हो। तो चलो यहाँ से हमन एंट्री करथन। तो यहाँ पे रखा हुए हवे मैगी वगैरह बच्चा मन के, और यहाँ पे हमन स्टोर करके रखथन। ये साइड आप मन ला दिखत होही, ये मन पूरा निरमा हरे, और ये साइड ना हवे बिस्किट और टोस्ट वगैरह मन। तो ये पार्ले जी की पेटी हरे, पार्ले जी तो पहचानबे करत हो। तो जैसे कि यहाँ पर स्टोर करके हमन रखथन पूरा। ये साइड दिखत है ना, ये मन निरमा हरे संगवारी हो, वो साइड आटा वगैरह मन रखाए हवय। यहाँ पे स्टार्टिंग में फ्रिज मिल जाही आप मन ला, जहाँ पर ठंडा आइटम मिलथे। तो दाल वगैरह सब चीज़ ला अंदर में रखथन, बाहर में ना नमी में खराब हो जाथे संगवारी हो। ये तरफ पूरा नमकीन वगैरह मन रखाए हवय, वो दिखत हे, वो हरे डिस्पोजल। और यहाँ पर थाली वगैरह मन रखाए हे संगवारी हो। और यहाँ पर ये देख सकत हो दाल वगैरह पूरा अंदर में रखे हैं संगवारी हो। तो बहुत मतलब संभाल के रखे ल पड़थे, तब जाके दुकान के सामान आप मन ला सुरक्षित मिलथे। घर में जाए के बाद काबर खराब हो जाथे, इसे करके बोलथे संगवारी हो। तो हमन उही तरीका से संभाल के भी रखथन। तो चलो, ये हरे हमर एक ठो गोदाम, और जेन ला अभी दिखाए हूँ, यहाँ से एंट्री होथे। यहाँ पे हवय हमर थाली वगैरह, पत्तल उत्तल मन ह रखाए हे। तो ये तरफ देख सकत हो संगवारी हो, ये हरे पोंगन अड्डा, एला जानबे करत हो, लइका मन बहुत खाथे भाई, लेकिन ये बहुत नुकसान करथे। लेकिन का करबे, दुकानदार मन बेचे बर तो पड़बे करथे, तो रखे हैं संगवारी हो। यहाँ ला तो आप मन ला अभी ही दिखाए हैं संगवारी हो, जहाँ पे सामान मन ला अंदर करत हूँ, इसे करके बताए हूँ। तो अभी थोड़ा से ना सीजन ह मतलब स्लो चलत हवय, ग्राहकी ज़्यादा नहीं है संगवारी हो, जेकर वजह से अभी आप मन ला ये खाली दिखत हवय रूम ह ये तरफ। लेकिन ये मन ह कुछ दिन के बाद पूरा भर जाही संगवारी हो, जब दुकान अच्छा से चले धरथे ना, तो पूरा गोदाम ह फुल हो जाथे। तो संगवारी हो, दुकान ले वापस आबे तो रात के 8-9 बज गए थे। ओकर बाद ना इसी बर आबे तो खाना वाना बनावे भी पड़ती है ना। और मोला ना कई दिन ऐसे हो जाथे कि बाल बनाए के भी टाइम नहीं मिले। मोर बाल मन ऐसे रहे थे, आप मन देखे होगा, कई बार ना 2 दिन 3 दिन में भी मोर बाल बनथे। और अभी ज़्यादा प्रॉब्लम काबर होवत हे कि काम करे आवत रहिस हे हमर दुकान में, वहाँ अचानक से छोड़ दिस हे, तो नया काम करे अब मिलत नहीं संगवारी हो। और मिलथे तो वो भी दरुहा उरुहा मन मिलथे, तो ओमन ला कहाँ रखबे, है नहीं? तो जेकर वजह से दिक्कत ज़्यादा अउ बढ़ गे हवय, काम ह बढ़ गे हवय मोर, वरना अतका ज़्यादा दिक्कत नहीं होवत रहिस हे संगवारी हो। तो अब आप मन बोलहा कि अब वीडियो तो बना लेथव, तो मैं एडिटिंग रात के 9-10, मतलब 10-11 बजे सोए के टाइम करथव संगवारी हो। थंबनेल वगैरह बनाना, अपलोड करना रात के 10-11 बजे तक मोर सब चीज़ ला करत ले, ओकर बाद जाके आप मन तक वीडियो पहुँचथे संगवारी हो। तो अगर आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक करा, सब्सक्राइब करा, सपोर्ट करा संगवारी हो। मैं भी आप मन के बीच के ही हरव, तो अपन बीच के मन ला सपोर्ट जरूर करे करा। आज मतलब पूरा सबके वीडियो को देखकर भी एक झन ला सपोर्ट कर दो तो काफी बड़ी है, है नहीं? तो चलो आज के ब्लॉग में यहीं खत्म करते हैं।